राम राम, राम राम बेटा। वैसाख लाग गयो, वैसाख की थाने बात कूं, बात कूं बेटा। एक राजा हो, राजा नाव तो स्वा फेर गए झांझर के। अर बीं हूं पहली बेटा बांदरी, बड़ा बनगा, बांदरी बा नावती, बा राजा हूं पहली नहा जाती, नहा जाती। राजा नावण आवतो जना समदर जो हलायड़ो पड़्यो रहतो। राजा कहे, भाई, मेरे हूं पहली कुण नावे, समदर घिचोलियो पड़्यो है, अर मैं आऊं जना मने पाणी छूतो कोनी लादे। सगळे कहे, भाई, म्हे तो कोई कोनी नावां। एक दिन पहरेदार बिठाण दिया, पहरेदार बिठाण दिया, भाई, थे आज पहरो रखो अर कुण नावे। तो भाई, राजा तो आपके टेम पर ही जे, अर बीं हूं पहली बांदरी आई जको आर आपकी नागी समदर के मां नाई बांदरी। के बांदरड़ी वैसाख नावे, राजा जी स्यूं पहली नावे, स्वा फेर के तड़के नावे। राजा जी भरतार पावे, एक पुत्र का सहस पोता पावे, पोते पोते राज पावे, आसी नावे, कासी नावे, अयोध्यापुरी को राज पावे। अर बा तो आपकी नार बारे निकलगी। निकलगी जना राजा आयो फेर, आयो जना देख कर बोल्यो, अरे भाई, आ थाने पहरेदार बिठाण्या, तो नीर घिचोलियो पड़्यो है, हलायो पड़्यो है सारो समदर है, कुण नायो? के महाराज, एक जानवर नावे, अर नावे कोथ न्यारा कवे, अर बात कह के बा बारे निकले, अर नावे जरूर। तो भाई, म्हारूं तो ना पकड़ीजी ना बात। जने राजा दूसरे दिन राजा आयो, राजा बैठ गयो। तो भाई राजा तो आयो और बा तो बांदरी नार निकलण लाग गई। बारे निकली जिते ने राजा पकड़ ली। के भाई तू कुण की है, मेरे हूं पहली नावे, आऊं तो मैं ही घणो ही अंधेरो, तू मेरे हूं पहली नाई? के हे महाराज, नाऊं मैं तो मेरो नेम है। तेरो नेम है, तू नावे, हूं तो तने ब्यासी हूं। के हे महाराज, मैं तो वन को जिनावर हूं, थे के मने ब्यासे, थे राजा हो। के ना, ना, मैं तो ब्यासी हूं। तो राजा ब्याह ले गयो। तो आगे छह राणी, सातों ही बाराणी, सातों ही बाराणी तो आपकी तो बैठी बैठी राजा टलड़ी बांध दी। राजा देख कर बोलियो, कचेड़ी उठ गयो और कहे, भाई, काई ओड़ी बीचे है तो तू आ टलड़ी बजा दे। जरा बा तो बांध दी। राजा कचेड़ी उठ गयो। भाई, सगळी जणी भेळी और देखणो कि देखो राजा मोहित है, के जानवर ब्याह के ल्याई है, पूछां तो सरी ने। कहे भाई, राजा बोले? के हां भाई, क्यों कोनी बोले, बोले। तो तू बुला लिया? के हां बुला लियो। कह तो बुला जाण। बड़ तो भाई मारियो टलड़ी के पंजो र वा टल्ली बाज गई। राजा तो खटपट करता आ गया। राणियां तो उठ गई वा, पाछे बैठी। जन राजा कहे, के बात? के काई बात कोनी, ये बाई रे कहे, राजा ने बुला लिया कि तू, जना मैं तो थाने बुलाया। वाह, राजा तो आपको आर उठ गयो पाछो, पाछो उठ गयो, पाछो कचेड़ी में लिया। पाछो आई करते जो आड़ी गर्भवती होगी, जना वा घणी टलड़ी बांधेड़ी, बात इन्ने बिन्ने गलेटा खावे, टलड़ी बजावे, बण बा तो राजा कोनी आयो। राजा मन में करियो, जानवर है रोई गो, के अठ बिने, अरे छवाक्या कूदती खड़ी पंजो लगा दिया रवा। जर बा तो कोनी आयो। राजा आयो कोनी। राणियां देख कर बोली के भाई, म्हारे तो कहे आंख बांधे करे बच्चो पैदा हुए जना, अर आंख बांधस्यां। तो भाई दाई ने बुला ली, अर आंख बांधी भाई बांध दियो, बांध दियो तो बिंगे पट्टी बांध दी। बांदरी के पट्टी बांध दी, घणो ही बेटो होयो बापड़ी के, बेटो होयो जन बिंगे सागे तो दगड़ ल्यार भाटो सुणा दियो। अर दाई ने कह्यो, ले दाई 100 रुपया, अर तू इने घुमार के खंदेड़े में रेड़ आ। घुमार बापड़ो निपूतरो बे दिन गई माटी ल्यावण जावे, भांडा घड़े, भांडा घड़े जना बे तो दाई तो बाजी बाजी के भी खंदेड़े में रेड़ आई। तो सूरज भगवान तरफूं बो तो अंगूठो लेर चूसे खंदेड़े के मां पड़्यो। दिन गए गया बापड़ा ले गधियो ल्यावण माटी, तो आगे बो तो अंगूठो चूसे सुत्यो पड़्यो। घुमार देख कर बोल्यो के ए राणी, अपन तो कहे खंदेड़ो टूटे बापड़ो। आज देख तो दिन के दिन गया खंदेड़ो टूटे, अपन तो लदे बेटो, अर ले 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 बेटो चालां घरे। वे तो कोई माटी खोदी न कोई बात, अर ले गए घरे आ गया। तो बिने तो सुणा दी, अर नानिया ने सुणा दिए सागे। अर बधाई सदाई बांटे, थाली बजावे। अर ले भाई घुमार के छोरो हो गयो, छोरो हो गयो। आछो बापड़ो निपूतरो बेटो हो गयो। हो गयो तो करते तो भाई मोटो हो गयो। वो तो मोटो हुए तो आ खेले, इने बिने गलियां में खेले, तो वो तो अळबाद करे, अळबाद करे, को छोरो डाढो बुरो। करतो करतो वो तो पिणियारिया में उठ गयो। तो बठे भाई बांगा घड़िया फुरावण लाग गयो। वो तो कांकरी मारे, भाटो मारे, घड़ा फोड़े। बे देख र देखी, वो छोरो क्यों के जवान हो गयो, अर घड़ा फुड़ावे आपणा के, अर बीने कैसा भाई, इने काढ बारे, अर का तू निकळ। जब घड़ा फुड़ा जे जार ओळमो दियो, ओळमो दियो, देख र बोली भाई, ओ के तेरो गुमार बेटो, अर ओ बेटो तो म्हारा घड़िया फोड़े। के कोई बात नी भाई, मेरी न्याई है, अर थे थारा घड़िया ले जाओ, अर पाणी भाई कितो ही पियो भलाई ने, अर मेरी न्याई है, थे घड़ा ले जा बू करो। किताक ले जाए वो तो छोड़े कोनी, तो बा तो लोह का घड़ा घड़ाया, लोह का घड़ा घड़ाया तो लोह को तीर करा लियो, अर तो बा तो बिया ही तीर मारे घड़ा गे, तीर मारे तो वह घड़ा फोड़ दे, फोड़ दे जना देख कर बोलियो, ए दुनिया करते भाई, यो गुमार आलो छोरो तो बड़ो तंग करे है, अर इन तो कढ़ावां जना आवे। जना बण छोरा देख कर बोलियो बाप ने, भी मने कहते पिताजी, एक घोड़ो घड़ा ल्या दियो काठ को, मैं मेरो टाबरां सागे खेलूं। जना भाई गयो, अरे घोड़ो तो एक कोनी चार घड़ा द्यूं, तू अळबाद ना करे। अर से मने ओळमो दे सारी, अर तू कार कोनी करण दे। जन देखर बोलियो, गयो बापड़ो वाजो वाजो, घड़ा ल्या दियो। घड़ा ल्या दियो तो आपको दे दियो, दे दियो तो वो तो घोड़ियों खेले, खेले, अर बे पाणी भरे बठे वो तो जाके आपको बिने पाणी पावे घोड़े ने। घोड़े ने कहे, छी काठ का घोड़ा पाणी पी, के देखी इंगी के मत मारी जी है, गुमार आलो बेटो है जको, कदी काठ का घोड़ा ही पाणी पियो, के छी काठ का घोड़ा पाणी पी। जन वो छोरो देख कर बोलियो तो कदी बांदरियां के भाटा होया के? आ, वो तो भाई छोरो हो रही है के। अर देख ले तो क्यों जना भाई, मैं तो जार घरे कयो, घरे कयो, घर आला जार बिने ओळमो दियो। के भाई का तू निकळ का म्हे निकळां भाई। अर आ के बात है, घड़ा को भरण देनिया ने। जना वो देखर बोल्यो गुमार बापड़ो, के भाई थे तो के निकळो, हूँ ही निकळस्यूं। निकळस्यूं जना वो तो के भाई, आले के तू मने ना बसण दे, ना कार करण दे। अर म्हे तो भाई नीसरां। जना वो देखर वे पिताजी, थे ना निकळो। अर मने थे सैं तणा की तूंबड़ी घड़ द्यो। लोटड़ी वे, पहली लोटड़ी हुंती बेटा, तूंबड़ी हुंती, अर तूंबड़ी हुंती कोरी। जा मोटी बात तो के भाई घड़ द्यूं। जा सैं तणा राख दिया अर बा तो लोटड़ी घड़ दी। तो बा ले तूंबड़ी वो तो अर निकळ गयो। थे ना नीसरो, मैं हूँ निकळ गयो। जना वो तो वा उठ गयो। ले तूंबड़ी चालतो चालतो बन गया मां पीपळ बड़ो, जब ये पीपळ के ऊपर जार बैठ गयो। बैठ गयो और कन्ने बा तूंबड़ी पाणी की, तूंबड़ी जा छोरियां बैसाख न्हावे, बैसाख न्हावे, जना वे उरला पीपळ तो सदा ही सींचे नेड़ा। अर आज के आपां चालां, जको के बैसाख को महीनो है, अर बापड़ो बन गया मां पीपळ है, बी पाणी घात रास्या सेंसू जणी। तो वे सेंसू छोरी भीर हुई, भीर हुई जार आपको पाणी घालियो पीपळ गया मां। पाणी घाल दियो, वो पाणी घालियो तो सुस गयो। घणो दरड़ो कर घात्यो भाई, पाणी घालियो वो सुस गयो, तिसला आगे। अब के करां, अपणा तो घर रह गया दूर, अब घर कूकर जावां, तिस मरां। अर अब पाणी कोनी बा जना भाई। छोरो ऊपर बैठ्यो सुणे, सुणे जना बण तो पाणी को छांटो रेड़ दियो। रेड़ दियो, वे इने बिने झांकी भाई, बादळ नी बीज नी, पाणी पड़ी है बूंद है। ऊपर देखे तो आपको, आओ वो रे गुमार आलो बेटो तो बैठ्यो। खटीक हो गयो नी, वो कह नी नीसर गयो है, ओ बैठ्यो। ओ बैठ्यो तो पाणी है ई कन तो कोरी मां लोटड़ी है, ए पाणी आपां पी ल्यां। इनका भाई को पिया नी। के छोरा मने पाणी पा दे रे, तिस मरां। के हाँ भाई पाणी तो थाने पा द्यूं, पर थे चार गेड़ा दे लियो पीपळ के बाहर कर। जना से देख कर बोली, भाई, गेड़ा कोन द्यां, ने जणिये परणीज जावां। हाँ, काई देख कर बोली, ए मरां तिस मरते क्यों परणीज जाया? दे लिया गेड़ा में के लागे, पाणी पीस्यां। वाह भाई, दे लिया। हाँ, गेड़ा चार दे गे रा भगवान। तिस मरां पाणी पायो, तो बण तो सेंसू तणा खोल दिया। सहसो तणा खोल दिया तो सहसो छोरी से आप ही दे दियो, बूक पाणी पी लियो। अर पीर तिरपत होगी बाड़ी के, अरे तेसू मरे भाई, पाणी पी लियो। पाणी पी लियो, बस आपकी घरे आ गई। घरे आ गई तो आपकी रोटी राटी जीमो जूठो कर गई। बे एक दरवाजो मोटो बेटा, बी दरवाजे के मां बे चरखो काते, बे बारणे चरखो काते, सहसू जणी बैठी काते। जना भाई छोरियां तो छोटी हूँ मोटी होगी बापड़ी, पालणा पोसणा करे, छोरियां तो मोटी हुई। जरा बाप देख कर बोलिया, भाई, आंगा रिश्ता करां, रिश्ता करां। तो रिश्ता करने बाप है सगळी छोरियां का नीसरिया। तो किंगा सिगाई को है नी। सही आपसरी में बात करे बापड़ा के भाई, मैं हूँ गयो के भाई कोई नी, मेरली कोई के मैं ही गयो भाई, मेरली कोई कोई। तो करते करते सहसू छोरियां का बाप है बात करे भाई, रिश्तो कोई नी। दादी बापड़ी बूढ़ी, बा देख कर बोली के बेटा, ए रे कठे, आंगी रेठाणे देखां, अर मैं जाऊं के तय करने, ए कांई बात करसी तो मैं सुणस्यूं। जा भाई दादी उठगी, उठगी, जार बे तो दरवाजे के मां छोरियां तो चरखा डाल लिया, अर काते चरखा, चरखा काते है, जरा बारणे चरखा काते। दादी देख कर बोली, बेटा, हूँ तो थारे कने तय करण आई हूँ। के आ जाओ दादी, कोई बात नहीं, माचो रे ढालेड़ो, सो जाओ, बैठ जाओ, तय करो, नींद लियो। के बेटा, पून डाढी चाले, हूँ तो सो जाऊँ दादी। दादी सोगी भाई, सोगी दादी तो सोवती वा खरड़का बजावे। हाँ, सोगी, सोगी जना वा तो नींद आगी। जना वे छोरियां देख कर बोली, कही दादी ने तो नींद आगी। दादी बापड़ी रोटी खाणा सोगी, नींद आगी। आपसरी में बात करे सहसू छोरी, के बोली, मेरो पिताजी गयो तो मेरो रिश्तो कोई नी। दूसरी देख कर बोली, भाई मेरो बाप ही गयो, मेरो ही कोई नी। तीसरी देख कर बोली, तीसरी, चौथी, पांचवी, सहसू छोरी बोली, के बोली, आपणा रिश्ता कोई नी, के तो आपां ने बण घुमार आळे बेटे बापड़ा पाणी पायो, ने जणिए आपां परणीज ने गया, रोली मोली बांधेड़ी, टीका काढ़ेड़ा पीपळ गे, अर बण चार गेड़ा दिरा लिया बचना में लेगी। परणीज ने गया के भाई ठा कोनी तो और रिश्ता क्यों को है नी। ए भाई बा छोरियां यां बात करी, दादी तो पछवाड़ो फोर लियो। कहे रे बेटा, डाढी पून चाले, ठंडी नींद आई, चालो टेम गयो, घरे जाऊं बेटा। दादी तो उठ गई घरे, घरे जार सगळे घर घर फिर गए, सारा ने कह दियो, करे भाई थारी छोरी ऐसे ब्याहेड़ी, छोरी परणीजेड़ी है। अर वो घुमार गो बेटो कां नी निकळ गयो, कठी को निकळ्यो नी वो। वो बन गे मां पीपळ है, बी पीपळ के ऊपर बैठ्यो है। अर बिने ल्याओ बुला के, बिंगे लारूं सहसू छोरियां ने बीर करो। बापड़ा भाजे ही गया छोरियां का बाप है। के भाई के चाल कहता भाई ब्याह तो ली बाने बने। शाम के बे। कहा भाई शाम स्यूं, शाम स्यूं आ गयो, लियाया घरे। लियाया तो आछो भाई बिना धन दरब दियो सगळा। रथ जुड़ायो, छोरियां ने दियो, रथ में बिठाण दी सहसा ने। अरे आपको गांव गयो, आपके गांव गयो, जना वो देख कर बोलियो, भाई परणीज गया, मेरे गोठ तो द्यूं गांव का ने। जना गांव का ने बण तो गोठ दीधी, गोठ दी नूतो दे दियो नगरी ने, दे दियो। जना के भाई, कहे छोरो आयो एक, जो नूतो दियो सगळा जीमण जीस्या, तो से जीमण दिया राजा ने, प्रजा ने, सारा ने नूतो दियो, दियो जना, वे तो आपगी जिमाई सगळा ने, से जीम गया, जीम गया जना देख कर बोलियो, सारा आ गया? हाँ, आ गया। के राजा के घरे एक बांदरी है, बा कोनी आई। के राणी से जीमगी सगळी। के ना, इने ल्याओ, के बांदरी ने ल्याओ, हाथां पगां के घुघरिया बांधो, अर पीलो उढ़ा के बिने ल्याओ। ल्याओ जना वो देख कर बोलियो, सगळी जणी करे। हाँ। जना भाई बिने बुला के ल्याया बांदरी ने, बांदरी ने बुलार ल्याया जना हाथां पगां के घुघरिया बांध दिया, अर फूटरो छम छम करती आवे, अर कनात तणा दी, अर कनात के मां मां आवे, बा तो पीलो ओढ़ी छम छम करती। जना वो छोरो देख कर बोलियो के मेरी माँ है बांदरी, मेरी माँ ने तो दियो पोता, बा छवां गा बापड़ियां का बेटा हो गया। जना बे सगळी सहसू ही जकी पोता दिया, अर बाने रिप्यो नारियल दे दियो राणियां ने। जना भाई बाने रिप्यो नारियल दे दियो, पग दाब दाब, अर वी वांदरी ने आपका पोता दे दिया। ले सासू एक बेटा का सहस पोता, ले सासू एक बेटा का सहस पोता, ले सासू एक बेटा का सहस पोता। जना कह्यो भाई, जद बैसाख नहावो, अर जद कहे के बांदरड़ी बैसाख नहावे, राजा जी स्यूं पहली नहावे, स्वा पहर के तड़के नहावे, राजा जी भरतार पावे, एक पुत्र का सहस पोता पावे, पोते पोते राज पावे, आसी नहावे, कासी नहावे, अयोध्यापुरी को राज पावे। राम राम, राम राम बेटा, आ बात थाने कह दी, अर सीखियो।